शुणुची देखुची मु किसी विषय बुझी पानी जेतेबेले देवदेव महादेव पार्वती की ब्रह्म ज्ञान कहते ए विषय समस्ते जानी जानते ना समस्ते जानते जेतेबेले माँ पार्वती की ब्रह्म ज्ञान कहते माँ शई पड़े तापर किए शुणुता सुख पक्षी शुणुला सी मरिकी पड़ी ब्रह्म ज्ञान शुणला जीवन पाईगला ये मोर गोटे कथाटी रहा समस्ते गोटे कथा लक्ष्य कर आज्ञा जदि गोटे पक्षीटा कांगाल की हाड़ की मरी जाइए सुखिकी पड़ता जदि से पक्षीटा बंचीगला देवदेव महादेव बेकर हाड़ माड़ धरती ना ना ब्रह्म ज्ञान कहला समय सुख पक्षीटा बंचीगला ए हाड़ जाक कहीं बंचलानी से हाड़ ना नहीं बंचलानी कहीं हाड़ माड़ धरती ना देवदेव महादेव बाया ओ तो मुंडूटा को मानिली रे ए तमे कोन मो मुंडू को मान्यो हे प्रधानमंत्री मो मुंडू को मागुची मु दौड़ी पळि आउची हां आ कोन भाबुछ मते प्रधानमंत्री मो मुंडू को मागुची मु दौड़ी पळि आउची हला के नरेंद्र मोदी हां तो मुंडा को मागुचती हां कोन तांको बागे हिसाब पत्र करिया हिसाब पत्र ले रोया छथि आपा आ कोन बेंतु मुंडा ए जो पुना टका बंद करी नुआ टका काढनी रे से नुआ टका रे मो मुंडा छापी गेलो मु डोरी पळाई छी ना एडा मो देखे एडा मो गांडी मुंडा देखे अरे से कथा कहूनी पुराण शास्त्र समस्त लिखा है प्रश्न उत्तर पचारनी भाईडा जानिया अच्छी बड़ी बड़ी धोती निकालते नरम किछि नहीं जानते क्षुधार्ते भोजन तृप्ति शाखा मात्र न रुचते लवण समभाग रुचि शास्त्र रुचि भावार्थ अरे भैया ओ केते भोकरे हमें आसीछे भोक होची हां खाली भात बाड़ीले खाइयो भल लागियो ना रे मामा तृप्ति लागियो खाली भात ना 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 शाखा टिके डाली भजा तरकारी टिके रहिला खाइबा को भल किछ ना आमला टिके थिया पड़ियो भात पाखु तरकारी टिके रहिला के खाइबा को भल लागियो अच्छा खाली तरकारी हेथिबो हां परिबा पड़थिबो तेल पड़थिबो मसला पड़थिबो ता भितरे सरक पड़थिबो सब पड़थिबो किंतु लुणना जदी समान भाबरे पड़िनी ताहले से तरकारी बदु स्वाद लागिबो ना मैंने तो लुणा लवण समभाग रुचि शास्त्र रुचि भावार्थ हां शास्त्र मध्य जदी पढ़ी पढ़ी खाली डेइबा गाइबा किछ मूल्य नाही जदी तार भावार्थ बुझी न पारिबा बोले मध्य तरकारी जिंदे अलना तरकारी जहा भाव न बुझिगिरी पुराण गाइबा होछि मध्य ता आ कोन कहूना तरकारी लुण न पड़ीबाटा जहा शास्त्र पढ़ी जदी अर्थ करि पारिबानी बा भावटा बुझी पारिबानी बोले मध्य अलना तरकारी खाइला भली ना ना हेले तू जो पचारिलु पुराण लेखा है हां सत्य हां हेले अस्थिटा जदी ब्रह्म ज्ञान संचरी गला जीवन पाई गला शिवरंगर गळार जो अस्थिमाला जाक थिला से बद जीवन पाई जिया कथा ना नहीं अरे तोरी होली से बाया नथिले जे शिव अस्थिमाला जाक जीवन पाई छि काहे पाइला से हाड़ मार जाक किए बस से हाड़ जाक किए ए हाड़ मुंड माला जाक किए काहे की धरि छ काहे की धारणा करछती एक कथा पचार चंद्रशेखर हेबारे करुणा कर आहे चंद्रशेखर हेबारे करुणा कर आहे चंद्र को रखिल हे मस्तक ऊपर आहे चंद्रशेखर हेबारे करुणा कर हाय हाय चंद्र को रखिल हे मस्तक ऊपर हर सहैया चमकिले तेतीसी कोटी तुम पादरे पशिले शरण पंचानन तुम पादरे पशिले शरण पादरे पशिले शरण पंचानन तुम पादरे पशिले शरण पंचानन तुम पादरे पशिले शरण पंचानन तुम पादरे पशिले शरण खंडा सुरे करुची
ବିନତି ଭଗବତୀ ଘେନ ପୟରେ କରୁଛି ବିନତି ମାନବତ୍ର କିଳିଣି ବାଟ ମାମିର ଗଣେ ନାଚୁଛନ୍ତି ଆନନ୍ଦ ହୋଇ ହରି ବାଜୁଛି ବାଜେଣି ବାତ ଦ୍ୱାଦଶ ବିଜ୍ଞାନରେ ସିନା ବୁଝିବେ ଏହି ପଦ ଆଉ ବେଦରେ ରଖିଲୁ ବିବାଦ ଆଦି ମାତ ତୁହି ବେଦରେ ରଖିଲୁ ବିବାଦ বেদরে রখিলু বিবাদ আদি মাত হরি বেদরে রখিলু বিবাদ আদি মাত মা বেদরে রখিলু বিবাদ গোড়া ফাটা জোরে সুজলে মন কর্ণ দেই পচারিলা কথা ভায়া দেবী বুঝাই শুনন্তু সুজলে মন কর্ণ দেই পচারিলা কথা ভায়া দেবী বুঝাই আরে ব্রাহ্মণ ভয়রে রে বীজ পড়াইলা ব্রাহ্মণ ভয়রে বীজ পড়াইলা মাঠিয়া ভিতরে যাইন পশিলা ব্রাহ্মণ ভয়রে বীজ পড়াইলা মাঠিয়া ভিতরে যাইন পশিলা কিয়ে তাকু রক্ষা কলা রে বায়া কিপরি সে তো রহিলা ভাইয়া ব্রাহ্মণ ভয়রে বীজ পড়াইলা মাঠিয়া ভিতরে যাই পশিলা ব্রাহ্মণ কিয়ে বীজ কিয়ে আরে দ্বিজাতি অগ্র জন্ম ভূদেব বাড়বা বিপ্রচ্ছ ব্রাহ্মণ ব্রাহ্মণ ইতি আমার ব্রহ্ম বর্গ বর্গ ব্রাহ্মণ রয়েছে 6টি না আচ্ছা আচ্ছা দ্বিজাতীয় দ্বিজ অগ্রজন্মা ভূদেব বাড়বা বিপ্রচ্ছ ব্রাহ্মণ দ্বিজ বলতে ব্রাহ্মণ পুনি ব্রাহ্মণ বলতে ব্রাহ্মণ আমি জানিছি কিন্তু এই অর্থ লেখা হলা কোন ব্রাহ্মণ ভয়রে দ্বিজ পড়াইলা মাঠিয়া ভিতরে যাই পশিলা আচ্ছা আচ্ছা ব্রাহ্মণ কিয়ে দ্বিজ কিয়ে মাঠিয়া কিয়ে এ কথা তো দেখো হুজুর টিকে শুনে ভাল কথাটি পচারিছ টিকে কেতে পুরাণ লাগিছি কেতে প্রশ্ন উত্তর হচ্ছে কিন্তু আজ গোটে সুন্দর পুরাণ টিকে পচারিছু কার্তিক মাস আরে 12 মাস মধ্যে অট ইসার মাস মানক মধ্যে কার্তিক সার আচ্ছা আচ্ছা আরে দেবতা মধ্যে অটন্তি নারায়ণ দেবতা মধ্যে অটন্তি নারায়ণ গ্রহ মধ্যে অটন্তি তপন দেবতা মধ্যে অটন্তি নারায়ণ গ্রহଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅଟନ୍ତି ତପନ ପତ୍ର ମଧ୍ୟରେ ତୁଳସୀ ଅଟନ୍ତି ନାରୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅଟନ୍ତି ରାଧା ରାତି ଆରେ ନାରୀ ମଧ୍ୟରେ ଅଟନ୍ତି ସେ ରାଧା ସତୀ ଆରେ ଋଷିଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବନ୍ଦ ହିମୁ ବଶିଷ୍ଠ ଆରେ ପାଠ ମଧ୍ୟରେ ବନ୍ଦ ଇ ଯେ ଗୀତା ପାଠ বেদ মধ্যরে দেখো সে রূপ ভেদ বেদ মধ্যরে দেখো সে রূপ ভেদ আরে নাম মধ্যরে রে হরি নাম পদ সবুঠারু শ্রেষ্ঠ বাবুরে অটই শুনিলে শরীরে পবিত্র হই আরে দিনে পার্বতী যে শিবଙ୍କୁ পচারিলে দিনে পার্বতী শিবଙ୍କୁ পচারিলে সন্দেহ হেউছি নাথ মোর মনরে আহে সবু কথা মতে হে খোলি কহুছ কিন্তু অর্ধাঙ্গিনী বলি মতে পরা বহিছ শরীর অর্ধাঙ্গরে বহিছ হর গুপ্ত করিଅছ প্রভু হে মোঠার গোটিয়ে কথা আজি পর্যন্ত মু জানি পারিলি ନାହିଁ আজি সে কথা মতে কহিব বুঝাই আহে দেব দেব মহাদেব পরা অট তো তুম্ভে তুম্ভ ঠারু বড় হে নাহি তঙেরে দেবଙ୍କ ଉପରେ ତୁମେ ବଡ଼ ହୋଇଛ
মহাদেব বলি হে নাম পাইছ সুনা অলঙ্কার কু ত্যাগ করিণ মুন্ড মাল কি পাই করিছ ধারণ এ মুন্ড যাক হে বটই কাহার ইটা ধরিছ প্রভু তুমে গলার এ কথা মোতে সন্দেহ লাগই হর কহিব আজি প্রভু মোর পাশর পার্বতী বলে প্রভু বহুত দিন হেলা মো ভিতরে সন্দেহ সন্দেহ রয়েছে পচারি পচারি বলে ভাবুছি কিন্তু পচারি পারুনি আজি এ দাসী তমକୁ ଅଡି କରୁଛି ତମକୁ ବିନତି କରୁଛି ଏ ସନ୍ଦେହଟା ମୋର ଦୂର କର ତମେ ତ ମହାଦେବ ଚାହିଁଥିଲେ ସୁନା ଅଳଙ୍କାର ମଣି ମୁକ୍ତା ମାଣିକ୍ୟ ସବୁ ଯାକ ଗଳାରେ ଧାରଣ କରିପାରିଥାନ୍ତେ ନା ନା ଅଭାବ ନାହିଁ ଯାହା କହିଲେ ତୁମକୁ ମିଳିବ ଅଥଚ ତମେ ସବୁ ଛାଡ଼ିଲ ଏ ଯୋଉ ମୁଣ୍ଡ ମାଳ ଯାକ କଣ ପାଇଁ ଗଳାରେ ଧରିଛ ଯଦି ଧରିଛ ଏ ମୁଣ୍ଡ ଯାକ କାହାର ଏ ମୁଣ୍ଡ ଯାକ କାହାର ତାହା ଶୁଣି ଶିବ ବୋଲନ୍ତି ପାର୍ବତୀ ଆଲୋ ଅସଲ ବିଷମ କଥା ଗୋ ପଚାରିଲ ସତୀ ସତୀ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ କଥା ପଚାରି ନଥିଲେ ଆଜି କାହିଁକି ତମରେ ମନ ପଡିଗଲା ତମକୁ କିଏ ନାଟ ଲଗେଇଦେଲା ତମକୁ କିଏ ନାଟ ଲଗେଇଲା କହିବା ପାଇଁ କିଏ କାହା ବୁଦ୍ଧିରେ ପଡିକିରି କହିଛ ନା ତମେ ନିଜେ ପଚାରିଛ ତମ ବୁଦ୍ଧିରୁ ତୁ ମତେ କହୁଛୁ ନା ପାର୍ବତୀ କହୁଛୁ ମୁଁ ଶିବ ତୁ ପାର୍ବତୀ ମୁଁ ପାଇବି ନାହିଁ ଯେ ମୁଁ କଣ ପାର୍ବତୀ ଆଜ୍ଞା ଏଇ ମାଇ ପିଲା କେତେ ସହିବାକୁ ପଡିବ ମୁଁ ସହିପାରିନି ରେ ବାପା ଆରେ କହିବା ଲୋକଟା ବଡ ନାହିଁ ନାଇଁ ରେ ବାପା ସହିବା ଲୋକଟା ବଡ ନାଇଁ ରେ କହିବା ଲୋକଟା ବଡ ନାହିଁ ରେ ନାରୀ ହବ କେତେ ସହିବ ମୁଁ ସହିପାରିନି ରେ ବାପା ଏ ଭଗବାନ ଆଉଥରେ ମତେ ତେଲ ମାଲିସ କରିବାକୁ ପଡିବ ରହ ଆଉ ଯେତେଲେ ବାପା ପୁଅ ନା ବାପା ତାକେ ପୁଅ ଧର କହୁଛନ୍ତି ପାର୍ବତୀ ଶୁଣ আরে শিব কহন্তি শুণ গো পার্বতী যদি এ কথারে তোমার বলিছি মতি এ মুন্ড মাল কাহার কহুছি বুঝাই এ মুন্ড কাহার কহুছি বুঝাই এ গুপ্ত জ্ঞান তথ্য গো কহুছি মুহি আজি পর্যন্ত কাহাকু কহি নথিলি গুপ্ত জ্ঞান কু গো লুচাই রখিথিলি যেবে ইচ্ছা করিছ শুণ পার্বতী এ মুন্ড রহস্য তুম্ভকু কহুছি যেতে তুম্ভর যেতে থর তুম্ভর হইছি মরণ মরিবা পরে তুম্ভর মুন্ডকু আনিণ সে মুন্ড অস্থিকু মাল করি ধরিছি এ যেতে মুন্ড হটই তুম্ভর অস্থি পার্বতী কহিলে মুন্ড যাক হচ্ছে সবু তমর তুমি যেতে থর মরিছ মরিবা পরে তমর খপুরিটাকু আনিকি মাল করিকি মু ধরিছি আশ্চর্য হয়ে গেল পার্বতী বলে কোন কହୁଛ স্বামী হেলে এ যে 107টা মুন্ড ଅଛି এ 107 থর মোর মরণ হইছি নিশ্চয় আচ্ছা তমর না মোর মরণ নাই মু মৃত্যুঞ্জয় বরা শিব কহন্তি মৃত্যুকু জিনিছি মুহি এণু করি মোর না অটই মৃত্যুঞ্জয়ী ভূতস্য খণ্ডপরশ গিরিশ গিরিশাবৃঢ় মৃত্যুঞ্জয় কুদিবাস পিনাকি প্রমত্তাদীপ উগ্র কবর্তি শিখণ্ড সিদ্ধিকণ্ড কমলাভূত বামদেব মহাদেব নিরূপাক্ষ ত্রিলোচন ক্রুশানদ সর্বজ্ঞ ধূর্যটি নীললোহিত হর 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 ভগ ত্রিভগ ত্রিভ্রান্তক গঙ্গান্ধ গরিব কর্তুঞ্চ প্রসাধ্বজ বেমুকেশ ভব ভীমস্থাণু রুদ্র উমাপতি কোটি মেশিন লগে দিছি পেট ভিতরে আরে শিবঙ্কর হচ্ছে 48টা নাম শিবঙ্কর হচ্ছে 48টা নাম এই 48টা নাম কার্তিক মাসরে প্রতি সোমবার রে শিব মন্দির রে যদি जो লোক হচ্ছে 8 থর যদি পড়িব রাহু দশা তমে যে শনি দশা কেতু দশা যাহা পড়িথিব আরে সে সব দূর হইছি হইয়া মামু এ শিবঙ্কর হচ্ছে 48টা নাম আছে শিব মন্দির রে তুমি কইলো 8টা নাম কই দেলে ইন্দি হেই জলি কইলো 8 থর কই দেলে তুমি বলে পণ্ডিত দা সিনা কই দেবে আমি বলে মূর্খ কইবে কি আজ্ঞা সত্য কথা কো এমনি আমরা কি সব বুঝলি আগা মতে আর কইবি কি সব ততে বুঝি রে তুই বলা আরে প্রত্যেক জিনিস ইচ্ছা শক্তি দৃঢ় শক্তি হলে নিশ্চিত ভাবে হবনি বলি কিছু নাই যে আমরা মূর্খ লোক মাত্র হইব কি রে পদাকা মনে রইবনি আরে কাহিকে হবনি যদি এ জন্মরে নাহি আর জন্ম ইচ্ছা করিব সংস্কার নাই করে যদি জন্ম হবু এণু আরে পচারন্তি পার্বতী শুণ হে শঙ্কর যদি এতে থর মরণ হইছি মোহর তাহারে তুম্ভর কি পাই হে নইছি মরণ এ কথা স্বামী মতে দিও কহিণ
ତାହା ଶୁଣି ଶିବ ଦେବ ବୋଲନ୍ତି ବଚନ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ ଯୋଗ ମୁଁ କରିଛି ସାଧନ ଚାରି ବେଦ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ସୃଷ୍ଟି କରିଲେ ଆଉ ଗୋଟିଏ ବେଦ ସୃଷ୍ଟି ମୁଁ ହିଁ କରିଛି ଭଲେ ପଞ୍ଚମ ଭେଦ ଦେଖ ଗୋ ପଢୁଛି ମୁଁ ହିଁ ଶିଶୁ ବେଦ ବୋଲି ତାର ନାମ ଅଟଇ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ ବୋଲି ଗୋ ଅଟଇ ସେହି ଏ ଗୁପ୍ତ ଜ୍ଞାନ ଦେଖ ଗୁପ୍ତରେ ଅଛଇ ସେ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନକୁ ମୁଁ କରିଛି ସାଧନ ତେଣୁ କରି ମୋହର ନାହିଁ ମୋ ମରଣ ପାର୍ବତୀ ବୋଲେ ଶିବ ବୋଲେ ପାର୍ବତୀ ମୁଁ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ ସାଧନା କରିସାରିଛି କାଳକୁ ଜିଣି ସାରିଛି ତେଣୁ କରି ମୋର କାଳ ସହିତ ମୃତ୍ୟୁ ମୋର ମୃତ୍ୟୁ ନାହିଁ କି କାଳ ମତେ ନେଇପାରିବ ନାହିଁ ତେଣୁ କରି ମୋ ନାଁ ହଉଛି ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟୀ କାଳକୁ ଜିଣିଥିବା ଯୋଗୁଁ ନାଁ ହଉଛି ମୋର କାଳଜୟୀ ପାର୍ବତୀ ବୋଲେ ସ୍ୱାମୀ ଯଦି ତମେ ସେ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ ସାଧନା କରିଛ ମତେ ଟିକେ ଶିଖେଇ ଦିଅ ମତେ ମଧ୍ୟ ଟିକେ ଶିଖେଇ ଦଉନ ତମେ ମରିବନି କି ମୁଁ ମଧ୍ୟ କେବେ ମରିବିନି ଦି ଜଣ ଜାଗା ଆମେ ରହିଯିବା ମୁଁ ମରିବା ଯୋଗୁଁ ସିନା ମୋର ମୁଣ୍ଡଟାକୁ ତମେ ମାଳା କରି ଧରିଛ ଆଚ୍ଛା ମୋ ମୁଣ୍ଡକୁ ଧରିବାର କାରଣ କଣ ପାର୍ବତୀ ପଚାରିଲେ କାହିଁକି ଧରିଛି ପାର୍ବତୀ ନା ମୁଁ ଯେତେ ଥର ମଧ୍ୟ ତମେ ମରିବା ପରେ ଏତେ ଥିଲେ ମଧ୍ୟ ମୋର ଅଭୂଷଣ ରୂପକୁ ଦେଖିକିରି ବର୍ଷ ବର୍ଷ ତପସ୍ୟା କରି କେବଳ ମୋତେ ପାଇବା ପାଇଁ ତୁମେ ପତି ରୂପରେ ତପସ୍ୟା କରିଛ ତେଣୁ ଯୋ ସ୍ତ୍ରୀ ଯଦି ସ୍ୱାମୀକି ପାଇବା ପାଇଁ ଏତେ ତପସ୍ୟା କରିପାରୁଛି ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରି ତମେ ତପସ୍ୟା କରିଛ ତେଣୁ କରି ତମ ନାଁ ହେଇଛି ବ୍ରହ୍ମଚାରିଣୀ ତମ ନାଁ ହେଇଛି ତପଚାରିଣୀ ରାଜକନ୍ୟା ହେଇକିରି ମଧ୍ୟ ରାଜସୁଖ ଛାଡ଼ିକିରି କଷା ବସନ ପିନ୍ଧିକିରି ରୁଦ୍ରାକ୍ଷ ମାଳ ଧରିକିରି ତମେ ମୋତେ ପାଇବା ପାଇଁ ବୋଲି ତପସ୍ୟା କରିଛ ତେଣୁ କରି ତମର ତପସ୍ୟା ଫଳ ନିମିତ୍ତ ମୁଁ ତମକୁ ମାଳା କରିକିରି ମୁଣ୍ଡ ଯାକ ମାଳ କରିକିରି ଯଦି ତମେ ମୋତେ ପାଇବା ପାଇଁ ଏତେ ତ୍ୟାଗ କରିପାରିଛ ମୁଁ କାହିଁକି ତମକୁ ନ ଧରି ପାରିବି ମାଳା ତେଣୁ କରି କଳାରେ ତମ ମୁଣ୍ଡ ଯାକ ମୁଁ ଧାରଣ କରିଛି আচ্ছা পার্বতী বলে স্বামী যদি এতে ভালো পাউছ মতে এতে যদি ভালো পাইছ মো মুন্ডকু ধরিছ তাহলে সে যে ব্রহ্ম জ্ঞান মন্ত্র মতে কুহ মু শুনিবি অমর হইগিরি রহিছি তাহা শুনি শিব বলন্তি বচন এ ব্রহ্ম জ্ঞান গো অটই গুপ্ত জ্ঞান সবু স্থানরে কহি পারিবি নাহি একান্ত স্থানরে দেখ কহিবি মুহি একান্ত স্থানরে গো কহিবি মুহি নিগম বন নদী তট নথিব জীব জন্তু ঘেট এমন্ত স্থানে জ্ঞান সাথী ব্রহ্মকে পারিব নিরোধী আলোকিত পশু পক্ষী পতঙ্গ কিয়ে নথিব এমন্ত স্থানরে ব্রহ্ম জ্ঞান শুনিব এ জ্ঞান যদি গো কেহি শুনি দেব সংসার মধ্যে সে সংসার হইব পার্বতী যদি এ কথা সবু জায়গায় কহিদেবি তাহলে জ্ঞানটা মোর প্রচার হইব সমস্ত আমার এমতি জায়গাକୁ ଯିବା যে কেবল তুমি থিবা মু থিবি কীট পশু পক্ষী পতঙ্গ কিয়ে নথিব কিয়ে ଯିବେନି এতে কি বিচার করিলে শঙ্কর পার্বতীଙ୍କୁ ধরি বৃষভ উপর একাম্র বনতে যাই পহଞ୍ଚିলে বৃষভକୁ খଣ୍ଡে দূরে রখাইলে মন মধ্যরে শিব বিচার কলে ব্রহ্ম জ্ঞান যদি কহিবি মুহি বনরে আই পার্বতী সিনা পাখরে বসি শুনিবে মাଳ মোহর গଳାରେ ଅଛି ହେବେ যদি এ ব্রহ্ম জ্ঞান অতি সংসরিব এ ব্রহ্ম স্পর্শরে সে জীবন পাইব 107টা পার্বতী যদি হই ଯିବେ ଏହାକୁ ନେଇ ଘର କିପରି କରିବି ଏ ସବୁ ଯାକ ମୁଣ୍ଡ ହଉଛି ପାର୍ବତୀଙ୍କର ଯଦି 107ଟା ମୁଣ୍ଡ ଅଛି ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ କହିଲାରୁ ଇଏ ଯଦି ଜୀବ ସଞ୍ଚରି ଯିବ ଆଉ 107ଟା ପାର୍ବତୀ ହେଇଯିବେ ତାହେଲେ ଏମାନଙ୍କୁ ନେଇକିରି ମୁଁ କେମିତି ଘର ସଂସାର କରିବି ଏତିକି ବିଚାର କରିଲେ ଶଙ୍କର ଗୃହ ତ୍ୟାଗୀ ରେଖ ହଟଇ ମୁହର ଗଳାରୁ ମୁଣ୍ଡ ମାଳଟାକୁ କାଢିଲେ ରୁଦ୍ରାକ୍ଷ ବୃକ୍ଷରେ ନେଇଣ ରଖିଲେ ଏକାନ୍ତରେ ପାର୍ବତୀ ଧରିଣ ଯାଇ ଏକାମ୍ର ବନରେ ପହଞ୍ଚିଲେ ତହିଁ କୋଳରେ ବସାଇଲେ ବି ପାର୍ବତୀଙ୍କୁ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ ଦେଖ କହୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଏ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ ଦେଖ କହିବା ବେଳେ ନିଦ୍ରା ଘାରିଲା ପାର୍ବତୀଙ୍କ ଆଖିରେ ଶୁଣି ଶୁଣି ପାର୍ବତୀ ହେ ଶୋଇ ପଡ଼ିଲେ ସବୁ ପୁରାଣ ହେ ଶୁଣି ନ ପାରିଲେ ଅନର୍ଗଳ ଇଏ କହୁଛନ୍ତି ଇଏ ପାର୍ବତୀ ଶୁଣୁଛନ୍ତି ଶୁଣି ଶୁଣିକିରି ଆଜ୍ଞା ନିଦ୍ରା ବୋଲିବା ଜିନିଷଟା ଆସିବ ଯେତେବେଳେ ଶୋଇ ପଡ଼ିବା
ये ଅନର୍ଗଳ କହିବାର ଲାଗିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ପାର୍ବତୀ ଶୁଣି ଶୁଣିକିରି ତାଙ୍କ କୋଳରେ ଶୋଇ ପଡ଼ିଛନ୍ତି। ହେଲା ସ୍ୱାମୀ କୋଳରେ ସ୍ତ୍ରୀ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ନିଦ ହୋଇଯିବ। ଏଡେ ଯୋ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ ଦେଖ ହେ ଶୁଣିବା ବେଳେ ଶୁକ ପକ୍ଷୀ ମରିଥିଲା ସେ ବୃକ୍ଷ କୋଟରେ ଚମ୍ପକ ବୃକ୍ଷ କୋଟରେ ସେ ପଡ଼ିଥିଲା ତାହାର କେବଳ ଅସ୍ଥି ଖଣ୍ଡିକ ଥିଲା ଇଏ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ ସେହି ହେ ଅସ୍ଥି ଶୁଣିଲା ସେ ଅସ୍ଥି ଦେହରେ ଚର୍ମ ମାଂସ କହଳିଲା ଆଗେ ଜୀବନ ପାଇଣ ଦେଖ ସେ ଶୁକ ପକ୍ଷୀ ବୃକ୍ଷ ଡାଳରେ ଯାଇ ଦେଖ ହେ ବସିଛି ଏଡେ ଶିବ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ ହେ କହିବା ବେଳେ ମୁଁ ମାରୁଛି ବସି ସେ ବୃକ୍ଷ ଡାଳରେ ପାର୍ବତୀ ଏଣେ କୋଳରେ ଶୋଇ ପଡ଼ିଛନ୍ତି ଶୁକ ପକ୍ଷୀ ବସି ଦେଖ ମୁଁ ମାରୁଛି ଇଏ ତ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନ ଅନର୍ଗଳ କହିବା ଭିତରେ କିଏ ଶିବ ପାର୍ବତୀ ये जो अमर औषध हूँ कौन आज्ञा ब्रह्म ज्ञानटा हूँ कौन जोटा कि ब्रह्म ज्ञानटा सरल भाषा कहूँ भागवत पाठटा हूँ ब्रह्म ज्ञान पाठटा कि ना पुराणर अष्टादश पुराण जोटा कहूली सारांशटा जो ब्रह्म ज्ञानटा हूँ आज्ञा भागवत सी हूँ अमर कथा गोटे लोक जदि प्रत्येक दिन से भागवत को जदि ग्रहण करदे आज्ञा चारिटा अक्षर भारे कौन मु जानजी गरे कौन जानजी बरे कौन जानजी तोरे कौन जानजी तू जानछु मु माले बाया की पलाई निया जानि परिन अरे कथा समते जानि छु के अर्जुन मते जानि छु ये जानजी तो चल भागवत अर्थ कोन जानछु तमे भागवत चारि अक्षर अर्थ तत्व तमे भागवत केते अक्षर चारि अक्षर से चारटा अर्थ कोन जानछो अक्षर जानछि तू अर्थ करि पारु मु भाबुच बायाडा कहि परिन रहउछ उठो भाई कोटे उडे पचारो भार भाकुडा गरे गध बरे बका तोरे तमे तोरे मु कबिलाइडा भागवत जाय भारे भाकुडा गरे गध बरे बका तोरे तमे नहीं रे अरे नहीं छंचार होची ना गोरी बाटो करू सेन कुन भी सुन नतलु अगले छंचार होची ना तते आजी रे अरे सुने पतरे पछिया लोक ये भागवत भारे हला भाबो गोरे हला ज्ञान गोरे हला ब्रह्म गोरे हला तत्व ब्रह्म बोले बुझुती रे भाबो ज्ञान ब्रह्म तत्व ये ब्रह्म निरूपणटा हूँ भागवत ये हूँ अमर कथा अरे सही भागवत तत्व को देख शिव कहवा बेले गोविंद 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 मधु गलुची मकरंद से मकरंद बहीगला ईश्वर मस्तके रहिला ईश्वर देले नारद को नारद कहिले व्यास को व्यास जे सुख मुखे देले सुख दे परीक्षे कहिले एणु होइला भागवत संसारे होइला विख्यात शिवंकर ज्ञान गंगा जो जटारू एही अमृत धारा बहुत से ज्ञान गंगा होची भागवत अरे से ब्रह्म ज्ञान देख शिव कहवा बेले पार्वती देख तहु सोई पड़िले सुख पक्षी बसी चंपक वृक्षरे मारू अच्छी से वृक्ष डाले केते भेले ब्रह्म ज्ञान सरीला पार्वती को पचारे देख भोले सबु कथा शुणी लगिब पार्वती ताहा शुणी पार्वती दे चेता हुअंती आहे प्रभु मुहि तो सोई पड़िली सबु ज्ञान देख शुणी न पारिली ताहा राणी शिव देख आश्चर्य हेले किए हूँ मारुथिला बोलीण से भाविले ऊपर को जेते बेले देले अनाई वृक्ष डाले सुख पक्षी बसी छिड़ाई आरे चोर केडे कर्म तू ही कलु ब्रह्म ज्ञान तू मोहर लुचि शुणिलु ए ब्रह्म ज्ञान संसारे हेब विख्यात निश्चय पक्षी तोते करिबि निपात एतिकी विचार करी प्रभु शंकर त्रिशूल टाकुरे धरिले हतर मारिबाकू जेते बेले गोड़ाइले पलाई गला पक्षी हे प्राण भୟରେ ब्राह्मण भୟରେ द्विज पलाइला माठिया भितरे दाइण लुचिला ब्राह्मण भୟରେ द्विज पलाइला माठिया भितरे दाइण पशिला अरे ब्राह्मण होचंदी जे कि ब्रह्म को
ଧାରଣ କରିଛନ୍ତି ସିଏ ହେଲେ ବ୍ରାହ୍ମଣ। ବ୍ରାହ୍ମଣ ଯିଏ କି ବ୍ରହ୍ମକୁ ଧାରଣ କରିଛନ୍ତି ସିଏ ହଉଛି ବ୍ରାହ୍ମଣ। ବ୍ରାହ୍ମଣ ଆରେ ପଇତା ପକେଇ ଦେଲେ ବ୍ରାହ୍ମଣ ନାହିଁ। ନା ନା ଜନ୍ମ ନା ଯାତେ ଶୂଦ୍ର ସଂସ୍କାର ଦ୍ୱିଜ ମୁଚ୍ୟତେ ବେଦ ଭ୍ୟାସେ ଭବେତ ବିପ୍ର ବ୍ରହ୍ମ ଜାନାତି ବ୍ରାହ୍ମଣ। ଆରେ ଜନ୍ମ ହେଲେ ଜଣେ ଶୂଦ୍ର ସଂସ୍କାର କଲେ ହେଲା ଦ୍ୱିଜ। ଦ୍ୱିଜ ହଉଛନ୍ତି ଚାରି ଜଣ ସଂସାରରେ। କେ ଯାହାର ଦିଥର ଜନ୍ମ ସିଏ ହଉଛି ଦ୍ୱିଜ। ଦ୍ୱିଜ ହଉଛି ଗୋଟେ ବ୍ରାହ୍ମଣ। ବ୍ରାହ୍ମଣ ଦିଥର ଜନ୍ମ ମା ଯୋଉ 10 ଗର୍ଭରେ ଜନ୍ମ ହେଲା 10 କର୍ମରେ ବ୍ରତ ହେଲା ତେଣୁକରି ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କୁ ଦ୍ୱିଜ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ପକ୍ଷୀର ନାଁ ହଉଛି ଦ୍ୱିଜ। ଦିଥର ଜନ୍ମ ଅଣ୍ଡା ଥରେ ଅଣ୍ଡା ଆଉ ପୁଣି ଆଉ ଥରେ ଅଣ୍ଡାରୁ ହେଲା ପକ୍ଷୀ। ତେଣୁ ପକ୍ଷୀ ରହୁଛି ଦିଥର ଜନ୍ମ। ଦାନ୍ତର ନାଁ ହଉଛି ଦ୍ୱିଜ। ଦାନ୍ତର ଦିଥର ଜନ୍ମ। ଭାଙ୍ଗୁଛି ଥରେ ଉଠୁଛି ଆଉ ଥରେ ନା ନାହିଁ ଆସିଲା ପରେ ଥରେ ଦାନ୍ତ ଉଠୁଛି ପୁଣି ଆଉ ଥରେ ପଡୁଛି ଆଉ ଥରେ ଉଠୁଛି। ତେଣୁ ଦାନ୍ତର ନାଁ ହେଲା ଦ୍ୱିଜ। ଚନ୍ଦ୍ର ନାଁ ହେଲା ଦ୍ୱିଜ। ଚନ୍ଦ୍ରର ଦିଥର ଜନ୍ମ। ଆଉ ଖାଇଦଉଛି ଅତ୍ରି ଋଷିଙ୍କର ଲୁହରୁ ଥରେ ଜନ୍ମ ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନରୁ ଥରେ ଜନ୍ମ। ତେଣୁକରି ଦିଥର ଜନ୍ମ ହଉଛି ଚନ୍ଦ୍ରର। ହେଲେ ବ୍ରାହ୍ମଣ ଭୟରେ ଦ୍ୱିଜ ପଳାଇଲା। ବ୍ରାହ୍ମଣ ହେଲେ ଶିବ। ଶିବଙ୍କୁ ଡରିକିରି ଦ୍ୱିଜ ହଉଛି ପକ୍ଷୀ। ଦ୍ୱିଜ ହଉଛି ପକ୍ଷୀ। ଆରେ ଦ୍ୱିଜ ପକ୍ଷୀ ଦେଖ ସେ ତ ପଳାଇଲା ମାଠିଆ ଭିତରେ ଯାଇ ନ ପଶିଲା। ତ୍ରିଶୂଳ ହରି ଗୋଡାଇଛନ୍ତି ଶଙ୍କର ପ୍ରାଣ ଭୟରେ ପକ୍ଷୀ ଗଲା ସେଠାର। ଧୀରେ ଧୀରେ ଶରଣ ଶରଣ ବୋଲି ସମସ୍ତଙ୍କୁ ଡାକଇ ଶିବଙ୍କ ଶତ୍ରୁ ବୋଲି କେ ରଖିଲେ ନାହିଁ। 14 ପୁର ଦେଖ ସେ ବୁଲି ବୁଲି ଗଲା ବୈକୁଣ୍ଠପୁରରେ ଯାଇ ପହଞ୍ଚିଲା। ଶରଣ ରକ୍ଷଣ ହେ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ପକ୍ଷୀକି ଦେଲେ ପ୍ରଭୁ ଦେଖ ଶରଣ। କଳ୍ପନାରୁ ବୃକ୍ଷ ଏକ ଜାତ ଦେଖଲେ କଳ୍ପ ବୃକ୍ଷ ବୋଲି ତାର ନାମକୁ ଦେଲେ। ସେ ବୃକ୍ଷ ଉପରେ ପକ୍ଷୀ ରହରେ ଯାଇ ତୋତେ ଶିବ ଦେଖ ଧରି ପାରିବେ ନାହିଁ। ସେ ବୃକ୍ଷ ଉପରେ ଯାଇ ପକ୍ଷୀ ବସିଲା କଳ୍ପନା ବୃକ୍ଷ ତହୁରେ ସୃଷ୍ଟି ହେଲା। ଯେତେବେଳେ ଶିବ ବାବୁ ହାତଟା ବଢାଇଲେ 2 ଆଙ୍ଗୁଳ ନିହତ ହେଉଛି ସେଠାରେ। ଏଣେ ଶିବ ଯେତେବେଳେ ବଢି ବଢି ଯାଆନ୍ତି କଳ୍ପନା ବୃକ୍ଷ ମଧ୍ୟ ସେତିକି ବଢୁଛି। ବୋଲେ ଶିବ ଯେତେ ବଢି ବଢି ଯାଉଛନ୍ତି ଧରିବା ପାଇଁ ସେ ବୃକ୍ଷ ମଧ୍ୟ ସେତିକି ବଢି ବଢିକିରି ଯାଉଛି 2 ଆଙ୍ଗୁଳ ନିହତ ହେଇଯାଉଛି। ଇଏ ଯେତେ ହାତ ବଢେଇଲା ବେଳକୁ 2 ଆଙ୍ଗୁଳ ନିହତ ହେଇଯାଉଛି। ଏହିପରି ଯେତେବେଳେ ଧରି ନ ପାରିଲେ ମହାକ୍ରୋଧ ଭର ଦେଖ ଶିବ ହରିଲେ। ପ୍ରେମ କେଶ ନାମକୁ କରିଲେ ଧାରଣ କେଶ ଲାଗିଲା ଯାଇ ହେ ସ୍ୱର୍ଗ ଭୁବନ। ଆଉ ନ ରହି ପାରିଲା ଦେଖ ପକ୍ଷୀ ବର ପ୍ରାଣ ଭଏ ଉଡି ଉଡି ଗଲା ସେଠାର। ବ୍ୟାସଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ସେ ଶ୍ରୀଆ ଦେବୀ ସ୍ନାନ କରୁଥିଲେ ସେ ବ୍ୟାସଙ୍କ ବାନ୍ଧବୀ। ଆରେ ସ୍ନାନ ସାରି ଠିଆ ହୋଇଣ କୂଳରେ ବାଳ ଶୁଖାଉଥିଲେ ଦେଖ ସେ ଖରାରେ। ଆରେ ବାଳ ଶୁଖାଇବା ବେଳେ ଖରାରେ ଯାଇ ପାଟି କାଟି କିଏ ଖୋଲା ଥିଲା ଯେ ତହିଁ କ୍ଷିପ୍ର ରୂପ ଧରି ସେ ଶୁକ ପକ୍ଷୀ ଗଲା ବ୍ୟାସଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ କହେ ଗର୍ଭରେ ପଶିଲା। ଏଣୁକରି ବ୍ରାହ୍ମଣ ଭୟରେ ଦ୍ୱିଜ ଗଲା ପଳାଇ ମାଠିଆ ଭିତରେ ପଶିଲା ଯାଇ ମା ଠିଆ ବ୍ୟାସଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ଯୋଉ ମା ଠିଆ ହେଇକିରି କେଶ ପଖାଳୁଥିଲେ ଶୁଖଉଥିଲେ ଏମିତି ବାଳ ଯାକୁ ପାଟିଟା ଟିକେ ଖୋଲା ହେଇକିରି ଥିଲା। ଏ ଶୁକ ପକ୍ଷୀ କ୍ଷୁଦ୍ର ପଶିଗଲା। ଏଣେ ଦେଖ ପଛରେ ଗୋଡାଇଛନ୍ତି ଶଙ୍କର କେଉଁ ଆଡେ ଯିବୁ ଆରେ ଜ୍ଞାନ ଚୋର ଚୋର। ଆରେ ଜ୍ଞାନ ଚୋର ତୋତେ ଆଜି କିଏ ରଖିପାରିବେ ନାହିଁ। ନିଶ୍ଚୟ ତୋତେ ଦେଖ ମୁହିଁ ମାରିବି ନିଶ୍ଚୟ ତୋତେ ଦେଖ ମାରିବି ମୁହିଁ ଏ ଜ୍ଞାନକୁ ମୋହର ରଖିବି ଲୁଚାଇ। ଯେତେବେଳେ ଶ୍ରୀଆ ଗର୍ଭରେ ପକ୍ଷୀ ପଶି ଗଲା ଗର୍ଭ ଭିତରେ ସେହି ପକ୍ଷୀ ରହିଲା। ଶ୍ରୀଆର କେଶକୁ ଯାଇ ଶିବ ଧରିଲେ ଆଲୋ ମୋହର ଶତ୍ରୁ ରହିଲା ଲୋ ତୋର ଗର୍ଭରେ ତୋତେ ମାରିଲେ ମୋହର ଶତ୍ରୁ ମରିବ ଏ ଗୁପ୍ତ ଜ୍ଞାନ ମୋହର ଗୁପ୍ତ ହେବ। ଶ୍ରୀଆର କେଶକୁ ଧରିଦେଲେ ତତେ ମୁଁ ମାରିବି ଏଇଠି କାହିଁକି ନା ମୋ ଶତ୍ରୁ ତ ଗର୍ଭ ଭିତରେ ରହିଗଲାଣି। ଯଦି ୟାକୁ ଛାଡିଦେବି ଇଏ ସଂସାରରେ ବିଖ୍ୟାତ କରିଦେବ ଏଇଟା ଜ୍ଞାନ ଚୋର। ମୋ ଜ୍ଞାନ ଚୋରେଇକିରି ଘିନା ଲାଗିଏ ସଂସାରରେ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନଟା ପ୍ରଚାର କରିଦେବ। ତେଣୁ ତାକୁ ମୁଁ ମାରିବି ତୋତେ ମାରିଲେ ସିଏ ମରିଯିବ ଆଉ ତାହା ଶୁଣି ହାତ ଯୋଡ଼ିଦେଲେ ଶ୍ରୀଆ ଦେବୀ ଏ କି ଅନ୍ୟାୟ କହୁଛ ଏ କି ଅନ୍ୟାୟ କଥା ହେ କହୁଛ ଶିବ ଭାବି কি ଅନ୍ୟାୟ କଥା କହୁଛ ପ୍ରଭୁ। ସ୍ତ୍ରୀ ଗର୍ଭଣୀ ଶିଶୁବଦ୍ଧ ପାପଙ୍କ ମଧ୍ୟ ଏ ପ୍ରମାଦ ଏ ତିନି କର୍ମ ଯେ କରନ୍ତି ଆୟୁଷ ଥାଉ ସେ ମରନ୍ତି ଶାସ୍ତ୍ର ମଧ୍ୟରେ ପ୍ରଭୁ ଲେଖା ହୋଇଛି
ए पाप कर्म हे कि ताकरि अटे जति सुख पक्षी रहिले गर्भर सहज गर्भवास हेली आहे शंकर स्त्री गर्भणी एक शिशु बध पापक मध्य प्रभु अटे प्रमाद आउ जानी जानी किपरि हे कर्म करिब शिशु हत्या पाप कि हे तुम्हे बहिब धरी पकले पड़ी गले गोड़ तले बोले प्रभु प्रभु आपण जदि कहउछन सुख मो गर्भरे रहिला रहिला ताले मो गर्भवास हे हां जदि मते मारिब दीटा हत्या रे भागी हेबो गोटी हला शिशु हत्या आ गोटे हला स्त्री हत्या अच्छा अच्छा मते मारले तुमको कोन लाभ कौन मिलिबो लाभ हबो कोन लाभ मिलिबो ताहा सुनि शिव देख सांत्वना हेले श्रियार केश पुरे छाड़ी न देले छाड़ी न देले किंतु अभिशाप देउछि घन मोहर ए शिशु रहिबो जेबे तम गर्भर अच्छा अच्छा ये 12 वर्ष जाए तोर गर्भे रहिबो 12 वर्ष हेले ये जन्म हेबो अभिशाप देले ये 12 वर्ष पर्यंत जन्म ही पारिबो नाही 12 वर्ष हेला के ये जन्म हबो हाथ जोड़ी देख श्रिया देवी कहती एक अभिशाप देलो हे उमापति 10 मास धरी बाटा कष्ट हटई गर्भ कष्ट टू देख कष्ट हे नाही 12 वर्ष किपरि गर्भरे धरिबी 12 वर्ष किपरि गर्भे धरिबी गर्भ कष्ट प्रभु की सही पारिबी श्रिया बोले प्रभु 10 मास धरिबाटा कष्ट होउछि माँ को कष्ट पिला को कष्ट 12 वर्ष केमिति धरिबी प्रभु हां अरे बाया हां मामू शिव कण कले सेठी कहले मो गोटे ज्ञान कहिदेबी गोटे मंत्र दिए कहिदेबी जो मंत्रटा गर्भरे रही करी से संतान पढ़िबो माँ को कष्ट हबो नाही तते 12 वर्षटा 12 दिन होली लागिबो कानटा देखा बोली बोले श्रिया देवी को कान रे शिव कण कले गोटे मंत्र दिए कहिदेले जो मंत्रटा कहिदेले सी होची गर्भ ज्ञान मंत्र प्रत्येक शिशु माँ गर्भरे थिला समय से मंत्र जप करुछि तेणु करी माँ गर्भरे से बंचिकरी रहुछि से मंत्रटा कोन मंत्रटा केते अक्षर गोटे गोटे अक्षर रे गोटे गोटे श्लोक होई जाय ये होछि ज्ञान एटा हला ब्रह्म ज्ञान ये होछि ब्रह्म ज्ञान गर्भ ज्ञान कथा हेले मंत्रटा केते अक्षर आज्ञा शिव जो पार्वती की कहिथिले जो मंत्रटा से मंत्रटा होछि 12 अक्षर 12 अक्षर मंत्र गोटे गोटे अक्षर रे गोटे गोटे अक्षर श्लोक होई जाय पुनी तार अर्थ अछि 12 अक्षर कोन आमे समस्त जानि छी जोटा की कहउथिली ब्रह्म ज्ञान ओम नमो भगवते वासुदेवाय गणी गणी नियंती ओम नमो भगवते वासुदेवाय गण सम्मान 12टा अक्षर ये होछि 12 अक्षर मंत्र गर्भ ज्ञान मंत्र जोटा की शिव श्रिया देवी के मंत्र नी कहिथिले गर्भ ज्ञान मंत्र गर्भरे रही के संतान मंत्र जप करुछि गोटे गोटे अक्षर रे गोटे गोटे मंत्र अछि आउथरे गोटे गोटे अक्षर गोटे गोटे मंत्र आउथरे से जप होछि अच्छा प्रत्येक संतान गर्भरे रही के होछि गर्भरे रहिला समय शिशु जप करुछि कोन प्रथम अक्षर होछि कोन ओम ओम मिति ज्ञान रूपेण त्वागाति नन निरितम काल निद्रा प्रपन्नस्य त्राहि मधुसूदन गर्भरे रही के से संतान कहछि बोला प्रभु मु जो गर्भरे अछि हां मातृ गर्भरु जतले संसार को जिबी बिराड़ी जेमती गात मुहरे जगिछि मूषा गात भितर अछि बाहरिला मात्रे बिराड़ी ताकू जगिछि खाइबा पई अच्छा अच्छा मु मां गर्भरे रहिछि प्रभु मां गर्भरु आसिला मात्रे संसार को काळ मार्जार मते जगिछि आसिला मात्रे मते से ग्रास करिबो ए काळ रूपी मार्जार मते जगिछि प्रभु एडु करी मते ग्रास करिवो एडु करी ओमिति ज्ञान रूपेण हे प्रभु तमे ही मते रक्षा ताहि त्राहि मधुसूदन प्रथम अक्षर गला ओ तापर आसिला न ओम नमो भगवते नगत्री विद्यते नाथ त्वमेव शरण प्रभु पाप पंगे निमग्नस्ति त्राहि मधुसूदन नगत्री विद्यते नाथ हे नाथ तमरो बिना मोर की गति मुक्ति आउ नाही तमेव शरण प्रभु तम पाखरे शरण पसुछि प्रभु पाप पंगे निमग्नस्ति मु जतरे संसार को जीवी प्रभु पाप पंगरे बुडी जीवी तमे मते त्राहि करिवो पाप पंगटा कोन ओम नमो मोहित मोहदालन पुत्र दार धनादिषु तृष्टय पीड्यमान त्राहि मधुसूदन मोहित मोहदालन बांधी जी प्रभु कोन ना पुत्र दारा धन राति बाले चिंता लागियो मोर पुओ मोर स्त्री मोर धन संपत्ति ए पाप पंगरे बुडी जीवी प्रभु तेणु करी एथुर तमे उद्धार हे मधुसूदन तमे ही मते रक्षा करिवो मोहि ओम नमो
ଭକ୍ତିହୀନ ଦିନଞ୍ଚ ଦୁଃଖ ଶୋକ ପରିପୂର୍ତ୍ତ ଅନାଶ୍ରୟ ମନାଥଞ୍ଚ ତ୍ରାହି ମଧୁସୂଦନ ଭକ୍ତିହୀନ ହେଇଯିବି ଦରିଦ୍ର ହେଇଯିବି ଦୁଃଖୀ ହେଇଯିବି ପ୍ରଭୁ ତମେ ମତେ ତ୍ରାହି କରିବ ଭଗ ଗତାଗତନ ଶାନ୍ତସ୍ମି ଦୀର୍ଘ ସଂସାର ବର୍ତ୍ତନସୁ ଯେ ନଭିୟ ନ ଗଚ୍ଛାମି ତ୍ରାହି ମଧୁସୂଦନ ଦୀର୍ଘ ସଂସାର ଭିତରେ କେତେ ଥର ଯାଉଥିବି କେତେ ଥର ଆସୁଥିବି ମୁଁ ସେ କଥା ଜାଣିନି ମରୁଥିବି ଜିଉଥିବି ମରୁଥିବି ଆଉ ଥରେ ପୁଣି ଜନ୍ମ ହଉଥିବି ପ୍ରଭୁ ଏ କଥା ମୁଁ ଜାଣିନି କିନ୍ତୁ ଯୋଉଠି ଜନ୍ମ ହଉଥିଲେ ଯୋଉଠି ମରିଲେ ମଧ୍ୟ ତମେ ମତେ ତ୍ରାହି କରିବ ପ୍ରଭୁ ଭଗ ବହୁରୂପ ମୟା ଦୃଷ୍ଟା ଜନିନ୍ଦର ପୃଥକ ପୃଥକ ଗର୍ଭବାସ ମହାଦୁଃଖ ତ୍ରାହି ମଧୁସୂଦନ ବହୁରୂପ ମୟା ଦୃଷ୍ଟା ସଂସାରରେ କେତେ ରୂପ ଦେଖୁଛି ପ୍ରଭୁ ପଶୁ ପକ୍ଷୀ ମଣିଷ କେତେ ପ୍ରକାର ଦେଖୁଛି ପ୍ରଭୁ ହେଲେ ରୂପକୁ ଧରିକିରି ଜନିନ୍ଦର ପୃଥକ ପୃଥକ କିନ୍ତୁ ଯାହାହେଲେ ମୁଁ ଗର୍ଭରେ ରହିବି ପ୍ରଭୁ ଗର୍ଭ କଷ୍ଟଠୁ କଷ୍ଟ ଆଉ ନାହିଁ ଏ ଗର୍ଭ କଷ୍ଟରେ ମୋତେ ଉଦ୍ଧାର କରିବ ଭଗ ଭଗ বতে তেন দেব প্রপন্নস্মি নারায়ণ মনাময় জগত সংসার মোক্ষয়ামি ত্রাহি মধুসূদন হে প্রভু মো জন্ম যোউঠি হেলে মধ্য তম নাটা যেমিতি মো তুণ্ডরে সদা সর্বদা স্মরণ হব সেতিকি মতে কৃপা করিও প্রভু আউ কিছু দরকার নাই जोटी जन्म हेले मध्य केवल तमे ही मते सेति कृपा करियो तम नाटा जेमिति सदा सर्वदा मु स्मरण करि परिबि तेन देव प्रपन्नस्मी नारायण मनामय ए नारायण नामटा जेमिति मु उच्चारण করিবি मो नामटा उच्चारण करि पारि प्रभु एतिकी मते दया करिवो प्रभु भगवते বা बा बाचामि यथेतुक्तं प्रणमामि तवाकृतं जरा मरण भीतस्मि त्राहि मधुसूदन हे प्रभु वचन रे सब कथा कहि देबी दीटा जिंस करि परिबे কোন जरा और मरण बयस बढ़िबो भेंडिया हेबी बुढ़ा हेबी जरा आकर्षण करिवो एबे विज्ञान बଳରେ सब हिस्सा लानी बुढ़ाटा किए रोकी पारछि नाही बुढ़ा हला पर मरिबाटा सुनिश्चित प्रभु ए दीटा जिंस करि परिबिनी प्रभु ए जरा और मरण रु तुमे मते त्राहि করিব जरा मरण भीत से त्राहि मधुसूदन बासु সু सुकृत नकृत किंचितम दुष्कृतं तं कृतमया संसार घरे मग्नसी त्राहि मधुसूदन हे प्रभु सुकृत कर्म करू करू दुष्कृत कर्म होई जो प्रभु किसी ना किसी मत खराब भूल काम कर देबी प्रभु सेतले तमे मते त्राहि করিব करिव प्रभु बासुदे देहांतरे सहस्राणं मन्यनंच कृतमयं जगत संसार मुख्ययं त्राहि मधुसूदन देहांतरे ए देहरु जो अंतर हबा आत्मा कोठी जीव से कथा मु জানিনি जानिनी सहस्र सहस्र जीव अछि को जीवन जन्म देव मुझे कथा जानी किंतु जगत संसार मुख्ययं ए जगत भितरे मु जोडी जन्म हेले मध्य प्रभु तमे मते मुख्य করিব बासुदे বা बाचा मात्र प्रतिज्ञातं कर्मणा नोपपादितं महादेव दुराचरं त्राहि मधुसूदन वचन रे कहि देई प्रभु किंतु कर्म रे करि परिबि नाही वचन रे जो कथाटा कहिबि कर्म रे करि परिबि नाही करि पर जोग्य जोटा वचन रे कहूछे से कथाटा कर्म रे हमें करि परिबा नाही सब कथा कहि देबाटा सहज किंतु कर्म रे करिबाटा कष्ट तेणु करि प्रभु मु जोटा कहिबि सेटा कर्म रे करि परिबि नाही बाचा मात्र प्रतिज्ञातं कर्मणा नोपपादित महादेव दुराचार यदि कहि कि यदि करि पारलिनी प्रभु ताहले गरिष्ठ पाप से पापर मते उद्धार करिबो हे प्रभु वासुदेवा य शेष अक्षर ला यत्र जत्र हि जातस्मि स्त्रियो बा पुरुष पिबा तत्र तक्राचल भक्ति देहि मधुसूदन हे मधुसूदन मते जोठी जन्म दउजो दियो यत्र जत्र हि जोठी जन्म दियो स्त्री बा पुरुष पिबा स्त्री रे जन्म दियो किबा मते पुरुष रे जन्म दियो आपत्ति नाही किंतु तत्र तक्राचल भक्ति जोठी जन्म हेले मते जेमिति अचलाचल भक्ति तम पाखे रहिबो केवल मते एतिकी दया कर प्रभु अच्छा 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 ए ज्ञान शिक्षा केते मंत्र पढ़िले किए सुनिबा आज्ञा भारत रे मास्टरडा बाया हेला बोलबे कोन एउडा पढुजो बोली कहिबे आज बड़ पलक गाँव में आपण मैंने बसचंत गुड़ा आलोचना उड़ंता पक्षी हाँ हाँ मन एक उड़ंता पक्षी अच्छा अरे भक्ति पंजूरी रे बांधी रखो ताकू ज्ञान पंजूरी रे बांधी रखो ताकू अरे हरि नाम ओठा काठी को जोखी सेटा अलग ये ओटा अलग सेटा मन तो सारी सेई चैतन्य मन को कहूची एही मन एक उड़ंता पक्षी एही मन एक उड़ंता पक्षी भक्ति पंजूरी रे बांधी रखो ज्ञान पंजूरी रे बांधी रखो हरि नाम
ওঠা কাঠি পুরখি এই মন এক উড়ন্তা পক্ষী এই মন এক উড়ন্তা পক্ষী মনরে মনরে জীবন একাউড়ন্তা পক্ষী জীবন একাউড়ন্তা পক্ষী কামনা বাসনা তার দুইলে না কামনা বাসনা তার দুই না তার লাগি পক্ষী উড়ি বুলে সিনা তার লাগি পক্ষী উড়ি বুলে সিনা কামনা বাসনা তার দুইলে না তার লাগি পক্ষী উড়ি বলে সিনা